এই করি খাটিসানি আচ্ছা মিঠাই মুই পরে তোমার ভাত দেতা কামর বনা দেতা কামর সরদা বেড়া হাতে ধরিছে হাফ খুঁটা ছত্তিশগড় দেহ ব্লক তাহার নামর চিংড়া ভক্তা কথা মতে কহিবি কারে নাতা নমনে হ্যাঁ খাগু বনা গো দেই গো এ আজা ওহো কারা কইছ গো হ্যাঁ খাব না গো দেই এ আজা কেন বসতি আইলো গো ধাতে বেড়ি কেন বসতি আইলি যে নেই জানি হায় ফটা বস ইমা কেতি দিলা টঙ্কা দশ সাথে কি গো হেলে আজা কাই হেলা রে নানি তুমি তাইলে বনা গো দাসা হেলে আজা গো ওহো ইমা তামকো কেতে ন কেতে হইছে ই বনা গো দাউছে যে মতে কেতেরি কেতে হেইছে হায় মতে রে নানি 52 বর্ষ 7 মাস হায় ইটা আমার চাষ বাস হেব বেলে আস এ আজা तुमके ताले पचाते दी बरता सातो मातो ई छन पर यादे बना गुदा तुम्हार चासा बासा हे पर्रे फेरे अजाग काहेला रे नोनी एमा गोटे बना के कितने तो कहता गोटे बना के हां नेमी ताके टंका 60 चालामी बुढ़ा बट्टे बट्टे ए आजा हां एमा 50 देली है बतागो नहीं हुए रे नोनी काहे राजे 60 बड़वा एमा काहे हेला कहता मुहेत के दिन साकल ना मोना को देले रे चान छिड़ी बोले कोड़े टोआ लागुचे साथी ओए 60 बड़वा फेरे ए आजा ओहो एमा 50 दे मने गो नहीं रे नोनी टोका 60 टा दी दब घर वाले चौला रखती है बता घर गले चौल रख दबो हाय हमारे नोनी रंदी रुंदा फुनी खाएम हेले ए आजा ओहो इमा बना गुदा बको ई घर न ते घर के चिना जीबा मोरबा पते किछि नहीं है हिंती थी बारे साथे केंगो हां हां हेले ए आजा काहेला रे नते हमारी सांगो के बना गुदा बो तुझे के देखले डर से यार कांसी गो ये सूजी के देख ले डर क्या मत सांगो हो रे हां गो सूजी के देख ले डर से गो डर लगसी हाथ मेरी हट का डुमा धरता है ए आजा दुखसी गो होए नहीं दुखवा दुखा सुखा के सब सोहेबार पड़सी रे नोनी ए आजा काहेला खूब दुखा दुखसी गो नहीं दुखा रे भोकवान ए आजा हां केरे का सूजी धरी चानी गो एड़किटा हेते कुमटी ठगाए रेटा अरे जीवी गो मोरी जीबू बोरा से सूजी नहीं देखला भोकन मोरी जीबा ए आजा हां काना जी कुहो ए आजा बेड़ी आजा गो ओ हमर सेवा कले तब की मिलती है गो तमर काय सेवा कर्मी कहले तो जानमी रे एमा गोरिन मुड़ी के ता ये पारे गोरुन मुड़ के तो हाय हाय अरे पार में का बुढ़ा बुढ़ी लो ए आजा हां ए आप तारा ना हमका मन का सेवा कले खबर ना तम के मन के सेवा करे तो औरन खब जाए पर काकर है विसित मास से ओए गो लुंदी जीवी ना का हाय हाय हां एले ए आजा काहेला रे लु आर गुटे भी कथा छे काय कथा को ताले सुनाता गो हां ए मुखी गुलार बिजली बत्ती तीजे पे जाती तमर ऐसा थंगरा बने पच चल बुलती बोरे मुखी गुड़ार बिजली बत्ती छुई देला बोल जलसी हाय तोर छतर तोर ओजा छाती तो नहीं जले रे ए आजा ए मच्छी देले तम छाती पड़ी भी जीवा गो पड़ी जीवा हाय एते हले पेन दरमा बुना पड़ी जीवा हेले देखी करी दीवा गो कते के हाय हाय हां हां चिक्की निकाली अमर नीली साड़ी डरा ना लो या बंगला धीरे धीरे अल्ले कले सोना गो गई तेरी देखू था जो आई धक्का करा रे
তোমার গো গোটেই দেমি তোমা দেখি করি রসিয়া ফুলে গো এই জীবে তন্না ঘন্না পাঁচ মিনিট দম ধরলে গো জীবন সারা জীব বিধা অঙ্গে নাই ভুলি জীব গো সর করি জীব সুনা লাজা পাই ধান্না করনা রে ওনা তো দেই দেবি মোরে চিন্তা আই ধান্না করনা রে ওনা তো দেই রে মোরে দম ধরি দিতে খুশা चिनी गाली अमर नीली साड़ी डर नालो लवंगलता धीरे धीरे खले खले सुना को गई गोरारे नली ताके छुई देले बिना खाइले खाइला पड़रा कले ए आजा ओहो কথা পদে কই মিছি গো कहानी जेरे नली এ আজা हाँ। আমার জেমাকে বনা গদি দেব কে গো तमर जेमाखे कोना गोदी देमु কই গো देखो खरला बेड़ा राज्य में मौका भोकवा बोले दउचे এ মা এ আজা हाँ, हाँ। এন্দা কানা কথা কইলি গো যে ভোগ কাউছ আমার জেমাকে বনা গদি দেব বলি তো কইলি रजा घर झीरे ननी बना गोदी नहीं हियन এ আজা हाँ। রাজা গছি কানা করছি গো हाँ टिके आदे टाटू टूटा बनै है सब এ আজা हाँ, हाँ। আমার জেমাকে ট্যাটু কে বনি দেব घर को जीवाको पड़िब হ্যাঁ গো मो माई किणा अछंती तार माने मोर मेजी হ্যাঁ গো हाँ हाँ কলে এ আজা ओ। এঠারু তুম ঘর কেতে দূর গো बेसी दूर नहीं गो 1.5 किलोमीटर टू এ আজা হ্যাঁ। তাহলে ঘর কিছু মাগো হ্যাঁ। আমার জেমাকে ট্যাটু বনি দেব हाँ शीघ्र जीवा घर रखू মাগো हाँ हाँ आमर गाँ बुलैने भी तम तेरे मुर्ने जी कोई छे मौका आमर गाँ बुलैने भी तम तेरे मुर्ने कोई छे मौका सिली सिली पवन झरना रतनी कैली तुलू सिंदूर सजनी कभी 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 और क्यूटी बपी दिल भीतर कर रख जाते छपी तुझे रात की यारे तुझे रात की यारे आना ही दिखिए बात तेरी कहते आमर गाँ बुलैने भी तम तेरे मोर में से कोई छे मौका
সর্বনাশ চাইছি কথারে ভুলে আনিব রাজা ঝিও রাজকুমারী পূজাকু এইটি এই জঙ্গল ভিতরকু এই জঙ্গল ভিতরে এই লতা গহଳରେ বেশ পরিবর্ତ୍ତন করে মনুষ্য রয়েছিলি আউ রাজা ঝিও রাজকুমারী পূজা আসলে তাକୁ ବି ବଳାତ୍କାରର ସଜ୍ଜାଟା ଶିଖାଇ ଦେବେ। সরে নাতান মনে বুড়া বুড়ি লোককে ফালা পেলা করছ এটারু আর তোমার কেতে দূর গো বেশি দূর নাই গো এন্ডি কাটু ছক পাকরে তো আম ঘর এ অজা পাকরে কই কই কেতে দূর নাই কি আসিছ কেতে দূর আইছলি এ অজা কেতে দূর আসিল না আমার জমা থাকি কি বসি পড়িলা হ্যাঁ মু শীঘ্র ডাকুছি মো মাইকিড়ে এ অজা যদি এটা তোমার পাকরে অছি তো মাইকিনাকু শীঘ্র ডাকি দিও গো হ্যাঁ হ্যাঁ মু ডাকুছি রে নিকুরু মা জলদি আরেকটা টুব লই দেবু এ অজা আপনি তোরে ডাকি দিও গো রে গুড়চুচুর মিতি বড়া জলদি আরেকটা টুব লই দেবু এ অজা এতে ডাকিলা এতরে তো মাইকিনা আসু নাই এ অজা এবে যাই কি করন নেই কি আসিব তো মাইকিনাকু হ্যাঁ মু শীঘ্র যাইকি নেইকি আসুছি শীঘ্র আসিব গো এ অজা কোন হেলা কথা গটে কইবি কি কোন কথা রে তোমার সাথে না মো সাঙ্গ সঞ্জিতাকু নেই কি যাব কাহাকু সঞ্জিতাকু গো সঞ্জিতাকু হ্যাঁ না সঞ্জিতা রে তুই কই হয় গো তোকে নেই নিয়া রে এ অজা তুই উপরা কি রানী লাইন মারবো খেলা বাড়া ছুড়ি বলতে নাই সে গো মই হিন্তিটা কে তুই নেই সে হয় তুই সতী ঝিও বল মারন বলতে বৃন্দাবতী গো বৃন্দাবতী হয় তার রকসু কে তুলসী বন্ধা করছি তুই জীবু মোর সঙ্গে হ্যাঁ হয় গো মা হ্যাঁ তাহলে ওটাকে বজর কর পোচ বাট ধর যেই দেখু ধর ওটাকে ধর ইয়া टोटी के बीच कसी भोकुआ ओटा के धर पेट के से चिप कसी पड़ पड़ी ये ओटा के धर रे एते बाट आसिलु गाँ पे किछि भी दिसुनी आउरी अरण्य मध्ये को डाकी आनछ साथरे रे तम घर अछि हां एठी राम घर अछि मोकरा मिच्छा कथा कहबी तू मक हेले मौसा कोन हेला की त आसिलेनी मते किछि त कुटी देबो मो चित्ता कुटाई देबे एबे चित्ता कुटाई देबी जीवन सारा तुम्हारा चिन्ह रहिबो काहे कि ना तमर ऊपर पर पागल होई सारिची रूप छोरे मुक्त छोरो रूप छोरे मुक्त छोरो ऊपरे मुक्ति पुरा रूप छोरे मुक्त छोरो रूप छोरे मुक्त छोरो ऊपरे मुक्ति पुरा रूप रूप तोहरा
स्वामी कहूच ମୁଁ ତୁମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି ସ୍ୱାମୀ। ତମେ ତାହେଲେ ମତେ ସ୍ୱାମୀ କହୁଛ? ହଁ ସ୍ୱାମୀ, ଆଜି ମୁଁ ଖରଲା ବେড়ା ନା ପ୍ରେମର ପରପୋଜ କରିଦେବି ସ୍ୱାମୀ। ସତରେ ସତରେ? ହଁ ସ୍ୱାମୀ। ତାହେଲେ ଆସ ନା। ଯାଉଛି ସ୍ୱାମୀ, ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର। ଖବର ହେଲେ ହେବା କି ସ୍ୱାମୀ? ଯାଉଛି। ये माँ हिंदी गीत नहीं कह मोर दिल धड़कसी। प्रिया तमर आखि बहुत सुंदर ହେଇଥିବ। ये माँ 1.5 टंकिया कजल घिनी आन दिथिला लगई दिछे कला पलटी जोचे मोर। तमर नाक बहुत सुंदर ହେଇଥିବ। नाक तो नहीं कहना स्वामी, एन्ना चरोड़ भलिया लंबा अछि। ए प्रिया स्वामी तमे मते भल पाउछटी? बहुत भल पाए स्वामी, तुम बिना बंची पारिबिनी। जदि भल पाउछ ताहले तमे आ मु बाहेबा। हाँ स्वामी। बाहेला पर जदि तमे तम अगर मु आगे मरी जाए ताहले तमे केमिति करिवो? इनती दुखर कथा केनता कोई सब बोलसी। तमे मरी गले के देसी टुकड़ा मार बिया रखेबी तमे। कौन करिवो प्रिया? तमे मरी गले कांदबी स्वामी। केमिति कांदिबो? केमिति कांदिबी? मोरा गोसिया के न लेगे ओजी गला बोलुचे। ए जोड़ी मोर सोइला ओ छोना बीजी जाऊचे गोसिया। तमे रेलो जे जोड़ी मोटे चुना खानो तुम पर कोपड़ी गुलगुला सिंगड़ा आनी देउरेलो। और कोला मुंगो पोरा दिसी बहाती के न लेगे हजी गला बोलुचे। मोके नानी जोहरा क्या है रे भाई? खाई रानी मने सिंगन ना की रानी मने भाई खाई मने इला खाई दा खाई पनकी खाई मने मोर मुई मरी जे मुई से ना जानबी रे रानी मने तमे जानबो। आई केते कोंदा सुरे रोहिता गुरो आरु केते कोंदा गोरे नागराज बाबू आरु केते कोंदा गोरे नीला कोंत्री। ए प्रिया तमे कांदनी तम कांदरे मो कलिजा फाटी जाउची। तमर सतुर कांदी कांदी मुई हटा ही गल ना स्वामी। तमर चेहरा टिके देखा। ये मा मोर मुड़ बुलौचे तमर सतुर केनता किंद्रला भलिया ट्रैक्टर परा। तमर चेहरा टिके देखा प्रिया। इनती फुरता सब तो 30 लाख से मनुष्य ले क्या हेलानी। तमर चेहरा टिके देखा। उन्हें माँ आराम से उगरा माँ भइन क्वेश्चन आई लव यू। ରଞ୍ଚିଛି ଭୀଳତା ଧନ ଚକ୍ଷୁ କାମସର ରକ୍ତ ରଞ୍ଚିତ କରିଛି ବକ୍ଷକୁ ମୋହର। ରଞ୍ଚିଛି ଭୀଳତା ଧନ ଚକ୍ଷୁ କାମସର ରକ୍ତ ରଞ୍ଚିତ କରିଛି ଏହି ବକ୍ଷକୁ ମୋହର। ରୁଷନାଲୋ ଚାହନାଲୋ ରୁଷନାଲୋ रूप झरे
লাগি ছাড়ি হেবি ভলিয়া লাগুছে খরলা বেড়া তুমি মতো গালি দেউছ কে থাকরি টুকিলকে গুতলেই পকুছ মোকে কেতে পদা সকাছ তুমি গালি দেউছ পুଣି স্বামী কହୁଛ ହଁ ଯିଏ ଭଲ ପାଏ ସେ ଗାଳି ଦେଲେ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ଏ ପ୍ରିୟା ମତେ କେତେ ଭଲ ପାଅ ବହୁତ ଭଲ ପାୟସ କେତେ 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 5 ପ୍ରକାର ଭଲ ପାଇବାରେ 5 ପ୍ରକାର ଥାଏ ହଁ ସାର୍ କେମିତି କହିବି ଆମର ଇ ସମ୍ବଲପୁରୀ ନେ ସ୍ୱାମୀ ମୁଇଁ ତମକେ ବହୁତ ଭଲ ପାଏସି ଗୋ ତାପରେ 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 अंग्रेजी ने ସ୍ୱାମୀ କେମିତି କହିବି I love you ତାପରେ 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 ତେଲୁଗୁ ने ସ୍ୱାମୀ କେମିତି କହିବି ପ୍ରେମୀ ନିକୁ ନିସ୍ତା ନାନୁ ତାପରେ ତାପରେ ବଙ୍ଗାଳୀ ରେ ସ୍ୱାମୀ କେମିତି ଆମେ ତୁମକୁ ଭଲବାସି ତାପରେ ତାପରେ हिंदी ने स्वामी ହିନ୍ଦୀ ବି ଜାଣିଛୁ ଜାଣିଛି କେମିତି हम तुमसे बहुत प्यार करता है ତାପରେ ତାପରେ भजन रे स्वामी ସଲା କାନ ଉଠିଲା ଦିନଠୁ ଭଜନରେ ଭଲ ପାଇବାଟା ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ଶୁଣିନଥିଲି ଏ ଭଜନ କେମିତି ଭଲ ପାଆନ୍ତି କହିବି ମୁଇଁ ତମକେ ସ୍ୱାମୀ ଭଜନ ରେ 3.5 ଛଟାକା ଭଳି ତାହେଲେ ଆସ ନା ଯାଉଛି ସ୍ୱାମୀ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ଏ ପ୍ରିୟା ତମର ଏ ଓଢ଼ାଇଟା ବହୁତ ସୁନ୍ଦର ହେଇଛି ଧରତାରେ ମୋ ପାରି सोमवार दिन फ्लिपकार्ट ने ओनी मंगाई ଦେଇଥିଲ ତମେ ଏ ଘାଗରାଟା ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ये माँ घाघरा जुना गन्नन घिनी नी ଦେଇଥିଲ 44,700 दी କରି ତମର ଚେହେରା ଟିକେ ଦେଖାଅ ନା इंती फुर्ता सगुन तो रिस लागसी मुनु से ले क्या हने मारी मुरा फुन देखी आराम से गिरा है माँ फुन बस्टर खरला भरा आई लव यू टू सो ବାରମ୍ବାର ବସେ ତ ହାତରେ ଅଛି ଛାଡ଼ିବିନି କିନ୍ତୁ ସର୍ବନାଶ କରୁ ହଁ ଏ ପୂଜାକୁ ଦେଖିଲା ପରେ ସମସ୍ତେ ମୋତେ ପୂଜା ଭଲ ଲାଗୁଅଛନ୍ତି ବରଂ ତାକୁ ନେଇ ନିଜ ସ୍ଥାନକୁ ଆଉ ସେଇଠି ବଳାତ୍କାର କରିବି ଧର୍ଷଣ କରିବି पति रावण लंका भरम जुनागढ़ खरला बेड़ा रे नातन मने कथा पदे कैसी खराब नहीं भाव केले केले मोके भल पेबो के तमर भितरी ए अजा काना कथा कैसो गो कहे हला निजे रे ए अजा एबे पुड़ी तो तू माइकी नथिला गो सटा पुसा मोरा खेला 3 दिन छाठी गला मुरी गला ए अजा तमे तो बुढ़ा लोग गो तमके केनता भल पेमु मुही बुढ़ा लोग का भो को ए अजा मोर सांगो के पचरा गो तमर सांग की होए हमर संगात की होए गो होए रे हां गो केनता बना बुना के बने बने के गो पिहा बाट का ठोको छु सब बेला सोडू मन रवा ना लाइन मारी छे होए ती तो लाइन मारू तोरा फुटी जौ रे ए आजा काहे हला बोलु तिरा गो कह काय हला बोले बिता होए खाली ओछे जे मोर संगे सेटिंग हेबु का बोल छे ए आजा मुई तो सेटिंग होछे ना गो सेटिंग ओछु ना होए सते के हां कार का जे खरला बड़ा ना सोडू का जे नहीं गो होए ए आजा अच्छे ना गो ओछु ना होए मुई हिंती कोरन फुल फुल तो के घिन देबी रे ए आजा तम तो बुढ़ा हेलो ना गो बुढ़ा लागे बुढ़ीटा गोटे सेटिंग करी देमु बुढ़ा हेले का हेला रे भो कर मुई सिना बुढ़ा ना मोर कथा तो स्वाद सते कंगो होए आर गोटे के पचरी देखसी होए रे हां गो पांच बाटे गोलाप फूल खोची चू लाल गोलापी लाले लाल
পয়সা ধরো জলদি চাল মুহে ফুটুছে মানাকা ঝাল ওই রে লম্বা দিলি এ টোটির হার তোকে কেন ঘিনতে লাগে এটা কেন গো মুই গেলি তুই ঘিনলু আমার সরু নেই ঘিন্দি নেই গো হ্যাঁ ঘিনতে থিবা বকার রান সরু নেই গো তুই খালি আছু কি সেটিং এ অজা হ্যাঁ মুই না বিয়া হিতিলি না গো হ্যাঁ কান্তা সে হলা মকে ছানি দেলে হ্যাঁ কথা হনে মোবাইল নে এ অজা পরার পিলা সনে কথা হলে মুনুস পচাওয়া অজা গো হ্যাঁ মুই ছাড়িটায় গো ছাড়িটা পিলা ছ তোকে হেল না এ অজা নেই হেলার গো মকে বিয়া হেব কে নেই হে তোকে রে কানে রাজি গো কাহে হেলাতা কথা পদে কইছে খারাপ নেই ভাব হ্যাঁ গো তোকে বিয়া হেমাটা হেনি হ্যাঁ পিলা ছড় হলে বস বুড়ি গলা মোর ভেক্সরি গলা এ অজা পিলা চা নেই হেলাকে তো ছানি দেলা গো এতে হলে নেই নিয়ে হবো আমি ছাড়িটা কে করবি বলে বুড়ি বুড়া করে সেটিং করবি মকে বিয়া হেলে না পিলা চা নেই হে গো এতে হলে নেই হে না রে তোকে হ্যাঁ এ অজা ও হেবা গো নেই হে রে তোকে হওয়া এ অজা খর করলে খরি দেখিছি মুতা ভো এ অজা হ্যাঁ কথা গোটে পচরাবি কি গো হ্যাঁ পচরা গোল নেই দেব গো নেই দিও রে এ অজা হ্যাঁ ই গোটে বোট পিনিছ গো সে গোটে চপল পিনিছ তার মানে কানা গো একটা ভো কানায় লাগো অদা খাপ গরিব আর অদা খাপ ধনী রে দেবি এ সাঙ্গ হ্যালো অদা মহাজন বুড়া আর অদা গরিব বুড়া গো বিয়া হেব কি গো এ মাসে আমার ম্যাডাম রেডি অছন না গো হ্যাঁ গো সে দেখিছে না তার সঙ্গে ছড়া যাচ্ছে তার ম্যাডাম এ সাঙ্গ হ্যালো পাইজামা কিলো এ অজা ও ତମେ ନା ଏ ବୟସରେ ଆମ ପାଖରେ ଭାରି ମଜା ମାରୁଛ নাতানে পুতল লেগে মজা নেই মারলে হেওয়া হ্যাঁ গো ଏ ଅଜା ও ଶୁଣୁଛ হ্যাঁ ହୋଏ গো মোর বুড়া যা ଏ ଅଜା ও বুড়া বয়সে কেতে মারুছ মজা হোয়ে গো মোর বুড়া যা হোয়ে গো মোর বুড়া যা বুড়া বয়সে কেতে মারুছ মজা হোয়ে গো মোর বুড়া যা বুড়া বয়সে কেতে মারুছ মজা নাতে নাতে বলি দুরিয়া করুছ বুড়া বয়সে তো মজা তো মারুছ নাতে নাতে বলি দুরিয়া করুছ বুড়া বয়সে তো মজা তো মারুছ পলারে গলকে নেলে দে মুরে সজা হোয়ে গো মোর বুড়া যা বুড়া বয়সে কেতে মারুছ মজা উইতর উইতর বুড়া যা বুড়া বয়সে সতে মারুছে মজা কাহে সুরে ছাড়রি পেলি আল চুজে ଏ ଅଜା ହେନ୍ତା ନି ବଲବ ଲାଜ ଲାଗ୍ସି ওয়ে চোরাই খেয়েছু লাজ লাগবা ভো কোয়াই এ অজা হ্যাঁ শুনো চকি গো হ্যাঁ শুনু ছা কহ আর পজরা ভাঙ্গি গলা বাস তোমার ডালি গলা অজা গো তাই না বাস তোমার মোর অজা গো তাই না বাস
নাচা নেই নাচি ছড়ে নাতে না মনে ও घर के जीवन के जगो ঘর কে জীবনা ओए তোমার ঘরের লোক ডগরু চল ভালে नहीं गो ओए। बुढ़ा बुढ़ी लोग तो भूख लागी थी बाने गो बासी पोषक खेबो ওয়ে ভোগ তো লাগলা না রে সিথুনি হিন্তি লাগুছি होए गो बुढ़ा बुढ़ी लोग गो ঘর জীবনা খায় जीमुने गो হ্যাঁ होए हाँ तेरे बिना ओ सजने तेरे बिना ओ सजने